नाजुक भी है। नहीं तो नाजुके में काम का बड़ा जी तो वही की स्टेज पर कभी अइला पर ईटा पत्थरा मत हो जावे यही बतिया खातिन अब भेंट मुलाकात हो कहीं के बड़िए। तो देखिए राजू भाई दर्शक वो सब बानी वो सबसे डरात भी औरन ईटा पत्थर मत चल जाए एकरा के दिल पर निकले बे के मैटर बहुत अच्छा बा। और वह दर्शक से डरे ना महा डर होके के चाहिए काहे कि इ लोग जेकरा के चाहिए हीरो बनाई है जेकरा के चाहिए ओकरा के जीरो बनाई है सब यही लोग के हमनी के भगवान धरती के दूसरा भगवान हमनी के दर्शके न होलन। हाँ और कहल एकदम बढ़िया बा कि धरती के दर्शक जनता जनार्दन होलन। तो इस हम अपना चैनल के माध्यम से कहता नहीं करोड़ा सब राजू भाई के जो गाना बा जो कर तू भाला चाहेलू ओकर कैसे तो गाना में बोलते हैं जेकर तू भाला चाहेलू उ तुहार बुरे चाहेला। हाँ जेकर तू भाला चाहेलू ताहर बुरे चाहेला बात सही बात बाले करो दिल से निकले बेके ये गाना राजू भाई के बहुत बम वाला ट्रेंडिंग कर रहा बा। हाँ हाँ अब एक जवाब नहीं खे भोजपुरी में जेने गाना ही जाता ना उ जरूरत तने के हमारा मैटर भाई काहे नहीं आगुल हो होला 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 गोतिया पटीदार के देख के ना जाए तो हो ही नहीं सकत। हाँ हाँ तो हमनी के गोतिया के नहीं खे लेकिन खूनी रिश्ता नहीं खे खूनिये में लोग एकदम चाहता रहे खूने कर दे। तो ऐसे कहल जाला कि सिंगर लाइन में कोई गोतिया पटीदार ना होके लेकिन सिंगर केहू ना चाहेला कि हमारा आगे जास। हाँ हाँ ये तो जरूरी बात एक दूसरे के देख के जरूरत अड़ुए ना जरी तो बढ़िया बढ़िया गाना छोट छोट सिंगर लोग के चोरा चोरा बा बड़ बड़ ब्यास लोग गा के आज स्टार हो जाते ना तो फटाहा बात से आदमी कहाँ से आगे बढ़ जाये हम। बात रहा एकदम सही बा कि चोरी के गाना बहुत सोशल मीडिया पे देखे के मिला था कि चोरी के गाना लोग केहू गा देता केहू को छोट मोट सिंगर के गोले बकर उठा के लोग गा देता अपना स्टार बने खाते हैं। बहुत बढ़िया बढ़िया स्टार लोग जो भोजपुरी में एकदम पहला दूसरा स्थान पर बा ओकर हम बात करते नहीं दूसरा के तो बातें छोड़। तो देखी जा रौरा सबके पाँव छोके हम गोल लागत नहीं हमारा राजू भाई भी बात कि हमारे चैनल के माध्यम से अब का कहने समझ ले सब थोड़ा। हाँ हाँ ये घड़ी बहुत सतर्क रहे के बा वैसा स्टूडियो में नया नया सिंगर लोग हम ही मैंने कहल चाहम कि वैसा जगह रहुआ सब गाना रिकॉर्ड कराई जहाँ कोनो चोरी वोरी के संभावना मत होके चाहे वजह से मैटर आप सबके लिक मत होके अब बढ़िया बढ़िया चैनल पर छोड़ी जाए बढ़िया से थोड़ा 5 के जगह पे एक गाना गाई जाए वो चीज के मतलब थोड़ा ध्यान दी जाए। हाँ तो हमारा श्रोतागण के का कहता नहीं का कौना हिसाब से यहाँ सबको संबोधित करता नहीं अब यह सब के का कहे अब ये सब हमारे जौन बुझाई तौन कहम जा जरा निक लागल हो कमेंट करी लाइक शेयर चैनल के करी आगे बढ़ाई जाए रुआ सब